ए नीलू, नीलू रे का करातीस? लकड़ी ढोत हूँ। का कर लकड़ी? का कर लकड़ी? मोर दीदी का शादी है, शादी शादी पहुंचत है। शादी की लोटा पानी रे? लोटा पानी भी फिर शादी भी, सब कुछ एक ही साथ में। तब तो बड़ा खाना भेटाई रे। तो पूरा मस्त से धुनो आपत दोस्त मान। और हड़िया सब कुछ मिली, सब कुछ। लकड़ी काले ढोत हो, इतना बगरा बगरा देखा तो। लाल वाला दारू जुगाड़ कर रहे कि नहीं कर रहे? एकर शादी में इतना मेहनत करा था, देखा इतना लकड़ी ढोआ था। हुई तब इतनी लकड़ी में पाकी। कोई आवा दोस्त मान। इतना में भात तीन पाकी रे। पूरा पाकी, पूरा मस्त वाला और पूरा ढोआ था, पूरा दीदी का शादी में इतना तैयारी करा था, देखा दोस्त मान। और काटी है कितने है? ए नीलू इतना ज्यादा काठी भुसला पहले तो रे घेटरी है, बढ़बे नहीं करा थी। कैसे नहीं छोटे राम कहा थो का के बढ़बे तई। ओ ई जगह इतना बड़ा कुधा हा। ओ पानी आवे के बचा हम तो कहते उतना भात नहीं पाकी। ओहो यह तैयारी, बाबा रे बाबा इतना बगरा कुधा दे हैं शादी कर काठी हो जाता हूँ बात तीन सब पैक जी शादी ले। देखा दोस्त मान मुरमुरा फाइस के निकालवे नहीं करा थे का इसे पूरा लगा हूँ गंदा हो जाए के दोस्त मान, पूरा गंदा हो जाए के। शादी दोस्त मान मैं ढीली ढीली नी नहाना से कल जून